वाह, वाह। भाव वे जद तो लूखी सूखी रोटी भी संत भावपूर्वक जीमे, और भाव नहीं वे तो दुर्योधन रा मेवा त्याग दिया और विदुराणी रे हाथ रा केला रा छिलका भगवान खाया है सज्जनों। वाह। कि भाव री तो बात है। बाजरी रा फूंक जीमिया गुरुजी, और कियो के बाबा राम राम करजे। ये से उपदेश दे दरियाव जी महाराज रहण पधारिया। अब वे मनसा राम जी ने पतो चलियो रे, अपने घर ऐसा महान संत पधारिया। अरे। पर आपां बेने भोजन कराणी भूल गा। वाह। तो बाणिया लोग, कोई बाणिया विराजमान हैला, बाणिया लोग किता समझदार रिया करे। बे रहण आया और दरियाव जी महाराज रे चरणां में प्रणाम कर और क्षमा याचना मांगी, हे गुरुजी, आप मारे पधारिया पर मैं आपने भोजन कराणी भूल गा, वापिस पधारो और मारे घर रो भोजन करो। दरियाव जी महाराज के भाई, प्रसन्न भया महाराज, सभा में गिरा उचारी, नफो ले लीनो जाट, बंदगी कीनी भारी। वाह, वाह। अरे भाई, बाणिया सत्संग रो पुण्य तो तने मिलगो और भोजन रो पुण्य किन मिलगो? बी केसव जाट ने मिलगो। वाह, वाह, वाह। बाणियो बोले, मारे पूरे जीवन भर ये गिरांटी रे जाए। वाह। आप मारे घर चालो। तो दरियाव जी महाराज के एक उपाय है, यदि वो जाट ऐसो संकल्प करे कि मारे खेत में बाजरी रा फूंक जीम्या, वो पुण्य थां तीनों भायां ने मिले, तो थाने बिना भोजन कराए भी भोजन रो पुण्य मिल सके। सज्जनों, चतुर गांव आया सांझू और हीरा पन्ना री पोटली लेर बी खुड़ी गांव में बाबा रे घर गया। तो बाबो रामा सामा करिया, पधारो। के मैं मनसाराम मोदानी हूँ सांझू रो। कल मारे घर दरियाव जी महाराज पधारिया हा, पर केशव बाबा, मैं बेने भोजन कराणी भूलगा। केशव जाट के, ओहो, दरियाव जी महाराज मारे खेत में बाजरी रा फूंक जीम्या हा। अरे। मैं इर वास्ते आया हां, आ हीरा पन्ना री पोटली तो बाबा तू ले ले, और माने थारे खेत में जो दरियाव जी महाराज प्रसाद करियो, वो पुण्य तू माने दे दे। संत और नाम लेवा री संत ने भोजन कराणे रो कितो पुण्य है, आप सोच सको। जी घर में जसानाथ जी महाराज भोजन करियो, बे घर पवित्र वेगा, बे धन्य धन्य वेगा सज्जनों। अरे। संत में ऐसो प्रभाव या करे। केशव जाट केवे, मारे हीरा पन्ना री जरूरत कोनी, ए घाटा रा होदा कोन करे। मारे राम जी री कृपा हूँ राबड़ी रोटी रो घाटो नहीं है। साईं इतना दीजिए जामें कुटुंब समाय, मैं भी भूखो नहीं रहूं और साधु नहीं भूखो जाय। मारे तो घर संत पधारिया, वो पुण्य तू थारी पूरी संपत्ति दे तो भी मैं वो पुण्य नहीं दूं। सज्जनों, लिखे लाखों लेखे पुण्य करे, सो तो जासी खूट, किशन दास निज संत का एक ही ग्रास अफूट। वाह, वाह। बी पुण्य रे प्रताप हूँ एक साल बाद में बी बाबा रो शरीर छूटो, वापिस मानव जीवन मिलियो और नागौर में रामकरण जी नाम रा संत रूप में बे अवतारित हुआ वापिस। भक्ति बीज पलटे नहीं, जो जुग जाय अनंत, ऊंच नीच घर जन्म ले, रहे संत को संत। ये भारत री पावनी जो परंपरा है, ये संत परंपरा मानव मात्र ने भक्ति रो संदेश दे रही है। गायो है महात्मा अपनी वाणी में। भैया, सबसे बड़ा है संत, दूसरो नाम है, तीसरा 10 अवतार तिन्हें प्रणाम है। ब्रह्मा विष्णु महेश, सकल संसार है। अरे हाँ पलटू सबके ऊपर संत मुकुट सिर ताज है। अरे हर्ष प्रेम से सेवा करणी, तन मन शीश चढ़ाई। अरे हर्ष प्रेम से सेवा करणी। अरे जिण घर संत जन आवे पावणा, जिण घर संत जन आवे पावणा, ज्यांरी सफल कमाई, ज्यांरी सफल कमाई, वो संतां री मेला कालज करां बड़ाई। अरे संत शरण में मुक्ति मेवा, संत शरण में मुक्ति मेवा। हंस समान पद पाई, वो संतां री मेला कालज करां बड़ाई। अरे संतां से सन्मुख होई रेवे, ज्यांरी सफल कमाई। अरे संतां से सन्मुख होई रेवे, ज्यांरी सफल कमाई। लाखों जीव संतों रे शरणे, लाखों जीव संतों रे शरणे। अरे पापी मुक्ति पाई, पापी मुक्ति पाई, वो संतां री मेला कालज करां बड़ाई। संत शरण में मुक्ति मेवा, संत शरण में मुक्ति मेवा। हंस समान पद पाई, संतां री मेला कालज करां बड़ाई। हाँ, संतां से बेमुख होई रेवे, ज्यांरी दीर्घ कमाई। अरे संतां से बेमुख होई रेवे, ज्यांरी दीर्घ कमाई। अरे लाखों जीव चोर सायब रा, लाखों जीव अंत नारकी जाई, अंत नारकी जाई, वो संतां री मेला कालज करूं बड़ाई। नानक नाम।